बहुत बहुत धन्यवाद भैया। आलू भजिया, आलू भजिया, आलू भजिया, आलू भजिया। जी, लोग कहीं कार्यक्रम के व्यस्तता हे, तो भैया जी हे सब अनुमति मांगत हे। ये एक जागरूकता के लिए आज के दिन में आप देखे हो कि हमर दीदी मन ह कैसे छत्तीसगढ़िया संस्कृति वेशभूषा के साथ बढ़िया आए हे। और वैसने ही हमर ग्रामीण आंचल में भी कुछ दीदी मन ह, जेमन ल ये चीज़ के लिए चाहत हे कि आने वाले भविष्य में भी हमर जो है संस्कृति बचे रहे, तो उहू मन भी आजकल देखू गांव में भी अब हरेली त्यौहार ला बहुत अच्छा तरीका से मनात आवत हे। काबर के कुछ समय पूर्व में अगर हमन जातेन, त आदमी मन ओतका सजग नहीं रहे त्यौहार ला लेके, और जाए अपन घर में भजिया गुलगुला बना के अपन घरे में सिमट के वो दिन छुट्टी भी नहीं रहे और अपन काम धाम में वापस लग जाए। अभी तो ऐसे हो गए भैया, गांव में कमती और शहर में ज्यादा देखे बर मिले। शहर में दीदी का होथे, गांव के मन तो शहरे में आ गे हे ना, तो ये नाम से आप मन ला ज्यादा दिखत हे। और जब आदमी अपन गांव घर से थोड़ा सा दूर जाथे ना, तो अउ ओकर प्रेम बढ़ जाथे ओकर त्योहार के लिए, संस्कृति के लिए। जब बाहर जगह आथे ना, देखथे कि सब अन्य अउ जो समाज के मन हे, जे मन अपन अपन कार्यक्रम ला अच्छा तरीका से मनाथे, अपन त्योहार ला बहुत अच्छा तरीका से मनाथे, त हमू मन ला भी लगिस हाँ कि अब हम भी अपन गांव घर से थोड़ा सा बाहर हन, त एकजुटता के साथ हमर जो छत्तीसगढ़ के संस्कृति हे, ओला बचान अउ संरक्षित करके अच्छा से कार्यक्रम रखन अउ ओमे, ओ कार्यक्रम ला अउ भी ज़्यादा मन, छोटे बच्चा मन भी ओमे इन्वॉल्व होथे, नाम से छोटे बच्चा मन ला भी ना ये कार्यक्रम में सम्मिलित करके छोटे-छोटे खेल कूद के जरिए हमर दीदी मन ला, नोनी बाबू मन ला एमे ये कार्यक्रम के महत्व समझे अउ हमर हरेली त्योहार के, जो हमर छत्तीसगढ़ के प्रथम त्योहार हमन मानथन, जो हमर किसान भाई मन के आज हरा भरा धान के जो लहरात हे, धान के खेती जो होवत हे, सिर्फ हमर किसान भाई मन के देन हे। तो ओमन ल एक बार जय जोहार कहत हूँ, अउ ओकरे मन के देन हे ये त्योहार ह, अउ एला हमर पूर्वज मन ह संजोग के रखे, अउ हमर मन के अब बनथे कि हमन अपन भविष्य ला, आने वाला पीढ़ी ल भी समझान कि ये त्योहार ला हमला अच्छा से मनाना है। कौन कहता किसान पीछू है के? आज की डेट में किसान तो इतना तरक्की कर चुके हैं कि जेकर कोई सीमा नहीं है। आज की डेट में देखो, किसान, 3100 रुपया धान के कीमत में मिलत हे ओमन ला, बढ़िया लहलहावत है, खेती किसानी बढ़िया करत है। आज के डेट में देखो कि खेती किसानी कितना बढ़िया हो गया है। आज के डेट में तो आदमी मन ह नौकरी करे के बजाय खेती किसानी करे बर तैयार हो गए हैं ना। तो मैं यही कहना चाहता हूँ कि किसान आज के डेट में पीछे नहीं है, नया नया टेक्निक आ गए है और नया नया ऑर्गेनिक टाइप से खेती करत है और किसान मस्त है आज के डेट में। दिनों दिन टेक्नोलॉजी बढ़त जाथे, दिनों दिन हमर सदस्यता बढ़त जाथे, दिनों दिन जागरूकता बढ़त जाथे, हमर छत्तीसगढ़िया मन ह समाज मन इकट्ठा होवत जाथे। और अभी तो थोड़ा से खाना पीना थोड़ा सा देरी हो गया, तेकर सेती, नहीं तो अभी ये पूरा मैदान भरे रहतिस। और बहुत अच्छा तरीका से मनावत हन इस साल हमन ये हरेली तिहार ला। और बहुत उत्सुक है हमर मन के, हमर बेटी है, बहिनी है, है ना, सबो हमन सब इकट्ठा है और बहुत उत्सुकता के साथ मनावत है। और निश्चित ही बहुत पुराना संगठन है। आज 7-8 साल से हमन हरेली तिहार मनावत हन। हरेली के तिहार नोहे, हमर संस्कृति है, हमर परंपरा है। और ये परंपरा ला गांव में आजकल जैसे भी मनत होही, हमन आज शहर में आ गए हन, गांव दुरिहा हो गए हन। अब हमर संस्कृति, हमर तिहार ह धीरे धीरे नंदात जात रहिस हे। तो आज हमन सब झन कबीर नगर में सकलाथन, जतका छत्तीसगढ़िया भाई बहिनी है, अउ ये तिहार ला मनाथन। अउ एकर संस्कृति के हमर मेन उद्देश्य है कि हमर संस्कृति ह आगे बढ़े, हमर आने वाला पीढ़ी ह जाने कि हमन का तिहार ला कैसे मनाथन, कैसे कैसे मनाथन, हमर परंपरा का है, नांगर बखर के का यूज है। अउ केवल त्योहार नहीं है, आज पुन्नी के पूजा घलो होथे, गाँव के बैगा ह गाँव बांधथे, ये सब चीज ह हमर परंपरा है, त्योहार नो है, जेला हमन निभात आथन आगे। धन्यवाद भैया। बाकी अउ सदस्य हावे, महिला संगठन मन यहाँ पर विराजमान हे, पूछबो अउ जानबो कि महिला मन जो अतना सुंदर वेशभूषा बना के पहिन के आए हे, ओकर पीछे का उद्देश्य लगथे, का देखथे ओमन ह, का हमर संस्कृति ला आगे बचाए बर हमर लइका मन ला भी वही रंग म ढलही कि कहीं ना कहीं संस्कृति धीरे धीरे सिर्फ नाच गाना में ही संजो के रही जही, का कहिथे ओमन ह? का कहो दीदी, हमर संस्कृति ला कैसे आगे बढ़ाहू? सोन के चिड़िया हरे भारत ह, अउ छत्तीसगढ़ ह धान के कटोरा हे। ये हमन ह देखथन कि छत्तीसगढ़ महतारी ह जोन जोन गहना पहिने हावे, वो हमर छत्तीसगढ़ के पहचान हरे। तेकर सेती हम सब महिला मन ह हरा रंग, क्योंकि हरियाली हरे, त हरा रंग ला पहिनथन। अउ जतना हमर ये छत्तीसगढ़ के जेवर हे, जो पुराना समय से हमर बुजुर्ग मन पहिनत आत हावे, तेला आज हमन पहिने हावन। अउ हमन पहिनबो तभे त हमर लइका मन ह जानही। अउ हमन ये त्योहार ल मनाबो, एमे का का होथे, का रोटी बनथे, ओला कइसे बनाथे, का कारण ए त्योहार ला मनाथन, तेला जब तक लइका मन ला नइ बताबो है, त ओमन जानही कइसे? काबर कि सबो चीज ह नंदावत जात हावे। त धीरे-धीरे ये लइका मन ला सब चीज ला सिखाए के जरूरत हे, काबर कि आजकल हमन अधिकांश जो हमर जनसंख्या है, वो शहर में बस गे हावे। त शहर म अइसन त्योहार मन ह लुप्त होवत जात हे, तेला अभी हमन मिल के अभी कम से कम मोर माटी संगठन के लोगन मन ह एला जीवित रखे हवन अउ मनावत हवन। के भावना त्योहार मनाए के अउ संस्कृति ला निखारे के। यहाँ हमन कोई भी त्योहार में गांव तुरंत जाना और त्योहार ला मनाना और वापस आना। अउ अभी कहीं ना कहीं मतलब आज तो सावन में घाम ज्यादा करत हे, त मयंक भैया भी एक ठिन बहुत बढ़िया बात बोलिस कि हमर विधायक, माननीय विधायक जी ये बता दे कि आने वाला त्योहार ला हमन शेड के नीचे मनाबो। तो एक बार जम के ताली बजाओ भैया बर, हमर एक दूसरा के साथ में सब ला हमन ला रहना है। ये हरेली तिहार ह हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरे। हरेली के मतलब का हरे? जो हरेली में चारों ओर सबो तरफ पानी गिरथे, त सब तरफ हरा हरा हो जथे ना, तेकर सेती हमन सब झन हरेली तिहार ला मनाथन, ठीक है। अउ का हे, लइका मन आजकल छत्तीसगढ़ के परंपरा ला जाने नहीं, है ना, का होथे हरेली ह तेला नहीं जाने। त ए सब हमर मन के का हे, हरेली तिहार में का होथे, बच्चा मन ला भी हमन ला बताए लगथे कि हरेली तिहार हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरे। छत्तीसगढ़िया संदेश के माध्यम से आप सबो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं, धन्यवाद। कि ये औजार के हमन खेत में काम करे हन, त एक प्रकार से औजार ला हमन धन्यवाद करथन कि के ओकर पूजा पाठ करथे। लोग लइका सहित सब ला मोर तरफ से जय जोहार। मैं कहना चाहत हूँ, आज के लइका मन ह हमर सब संस्कृति ला, त्योहार मन ला सब भुलात जात हे। हमरे खुद के लइका मन का हरेली होथे, का नांगर के पूजा होथे, का गुलगुल भजिया होथे, ये सब ला नहीं जाने। जब घर में बनाबो त्योहार के रूप में, प्रसाद के रूप में देबे, "अरे मम्मी, ये मीठा क्या बनाए हो? हमको ये नहीं पसंद, हमारे लिए चाइनीज पकौड़ा बनाओ, हमको पिज्जा खाना है, बर्गर खाना है, पाव भाजी खाना है", ये सब कहते हैं। त्योहार के समय हमर लोग लइका मन हमरे त्योहार ला नहीं जाने, खाए भी नहीं। हमर पारंपरिक जो बनाबे, हमन टेटरी खुरमी बनाथन, ओला तक हमर लोग लइका मन नहीं खाए। सब फास्ट फूड के चक्कर में अतका ज्यादा मोहित हो गए लइका मन ह कि घर के कुछ चीज खाना पसंद नहीं करे। तो एकर सेती हमन ला अपन खुद आना है, अपन लोग लइका मन ला सब ला लेके आना है, हमर संस्कृति ला सिखाना है, हमर का खान पान है, हमर पकवान है, छत्तीसगढ़ी व्यंजन है, ओला अवगत कराना है, ताकि हमर बच्चा मन भी ये पीढ़ी दर पीढ़ी आगे अपन चलावत जावे। हाँ, मैं किसानी के महत्व ल समझथों। हाँ, मैं किसानी के महत्व ल समझथों, काबर कि हमर पूर्वज मन ह, हमर पापा मन ह खेती करे हे, तो मैं भी जानथों खेती के काम कइसे करथे। बोवाई, धान बोवाथे, तेन ल बोवाई किथे। अउ जब धान ला उखाड़थे, जब पक जाथे, वहाँ तब ओला रोपा लगाए ला किथे, रोपा मतलब रोपा लगाथे किथे ओला। नहीं, नहीं, धान जब फसल हो जाथे अउ जब ओला काटना रहिथे, हाँ, तो कटाई किथे, धान के कटाई किथे, लूना किथे, हाँ, छत्तीस जो श्रृंगार है ना, एला पहने के बाद आप कितना भी सोना, चांदी, कितना भी गहना पहन लो, लेकिन जो अपन लोकल और क्या बोलना चाहिए, क्या बोलते हो ओला? राजकीय पारंपरिक भाषा, हाँ, हाँ, पारंपरिक वेशभूषा के जो महत्व है, आज हमन ला समझ आथे। ये सब जो हमन करत हन ना, हमर बालक मन ला सिखाए बर ही हरे कि बेटा, छत्तीसगढ़ महतारी जो श्रृंगार में दिखथे ना, वही रूप में आपके माँ दिखथे। आप ला ये चीज के महत्व समझना है। 50-2 52। 52 साल के। आप हा गेड़ी चढ़त कैसे फील लगत, कैसे लगत अभी? बढ़िया लगत हे, बचपन के याद आवत हे। ऐसे मतलब डर भावना नहीं लगत हे? काबर डर? डर भावना नहीं लगत हे? काबर डर लगही? नहीं लगे, मैं गिरहूँ तो ऊपर। आया। एक नंबर दीदी, एक नंबर लगिस हे। सात आठ किसी में हमर पूरा ग्रुप है तो टीम। तेल लगा ले, तेल। बड़ा जोर। एक नंबर।